लो फ्रेंड्स, हमन जात हन घर अब। अउ आबे गा बड़े पापा। एक गाँवे तीर में रहिथे, तिहाँ ले नइ आए एको कना। अब ते ह दीदी ल धर के आबे, अब नया शादी होही ते। जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल नायरा सीजी ब्लॉग में। त कैसे हव? सब बने बने हव ना? मैं भी बने हव संगवारी हो। त संगवारी हो, मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करहू। और हमर यहाँ कोई मेहमान आहे, आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, मतलब मोर देवर, मोर बड़े पापा अउ मोर जेठ हरे, शादी कार्ड दे ला आहे संगवारी हो। अउ एमन हरे मोर, मतलब मोर सास के मइके के हरे, मतलब ओकर भतीजा मन हरे संगवारी हो। त चैनल में बने रहू अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दू। मिलात हूँ आप मन। ए देखो, ए हा मोर बड़े पापा हरे, गब्दी वाले गांव के पास हे, मोहंदी गांव के पास में हे। अउ ए हरे देवर। सामान वामान हमर भाभी करे दे शादी के कार्ड दे बर। 24, 25, 26 से शादी चालू हे, देख लो। और सब झन ना हमर भाभी के यूट्यूब चैनल ओकर ला सब्सक्राइब करू, ये करू। हमर भाई के शादी हे, तो शादी ऊपर कार्ड दे बर आहन, तो एगो भाभी तोला शादी कार्ड दे। देवर तोला दी से बेचारा। हाँ, त ए शादी कार्ड दे ला आए रहिस संगवारी हो मोला, मतलब जेठ के शादी हरे, मोर जेठ लगे अउ ए हरे देवर। त आए रहिस अउ चाय वाय बनाहूँ कहात हूँ, त मत बनाओ कहात। त संगवारी हो, नानी सास गाँव हरे संगवारी हो, अउ ए दे मोर जेठ के शादी होही एकरे, ए एकरे हरे संगवारी हो शादी हो। त शादी में मिलबो आप मन से, अउ एकर शादी के ब्लॉग आप मन ला दिखलाहूँ। मोर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर ले रहू, शादी के ब्लॉग देखे ल मिलही संगवारी हो आप मन ला। शूटिंग में लगे, शूटिंग लगे। वीडियो शूटिंग लगे हे कहात हे बड़े पापा हा। त संगवारी हो, हमर घर के सगा मन जावत हवे, अउ हस्बैंड जी ह तो ड्यूटी चले गे हवे, पूछत रहिस हे कहाँ गे हे करके, त वो ह ड्यूटी गे हवे। मैं ही बस रहे घर में, अबे जात हे बड़े पापा मन। फिर से बोल। हेलो फ्रेंड्स, हमन जात हन घर अब। अउ आबे गा बड़े पापा। एक गाँवे तीर में रहिथे, तिहाँ ले नइ आए एको कना। अब ते ह दीदी ल धर के आबे, अब नया शादी होही ते दीदी ला, ठीक हे? हाँ, ओला बोला। हाँ। हमर घरे मतलब है। हाँ, तुम्हारे घर आथे सब, लेकिन हमर घर नहीं आए कोई, नवागांव के सगा मन नहीं आए, एको बार नहीं आए। मड़ई बर सब आथे, लेकिन हमर गांव नहीं आए। काय मड़ई बर हमर घर के पूरा। अब एक गांव में बेचारा। ले आहू, ठीक हे? बाय भाभी, हमन जात हन, आबे शादी में। हाँ। हाँ, हाँ। हैं? हाँ, हाँ। त संगवारी हो, सुबह के गुड मॉर्निंग। और अभी बजत हे 8। देखो, हमारे घर कोई सो के नहीं उठे हैं, 8 बजे हैं। रिसु, हनी और रिसु के पापा कोई नहीं उठे हैं संगवारी हो, सो के मैं बस उठे हूँ। और कल के ब्लॉग हा अधूरा रिहिस, त अभी सुबह पूरा करत हूँ। जम्मो संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राम राम। और रात में एकदम बारिश हो गई संगवारी हो, पता नहीं है मतलब कितना समय हो इसके नहीं जाना। अभी सुबह उठे हूँ तब जाने हूँ एकदम बारिश हो है तेला। और मैं हा बनात हूँ मोटा रोटी और चाय। अभी जे महूँ सो के उठे हूँ 7 बजे। त संगवारी हो, मैं हा बना रही हूँ एक मोटा रोटी बनी है, देखो इतना मस्त से काहे निकलत नहीं है। और दूसरा वाले डाले हूँ, मैं ढक देती हूँ, एकर कारण अच्छा से चूल्ही करके ढक देते, जल्दी से सेकाथे संगवारी हो और चटके भी नहीं, तो जैसे कि ढक के डाल देती हूँ। तो जरी सुधारे हूँ, ये देखो दाल और जरी बनाए हूँ। दाल जरी बनाहूँ संगवारी हो। पानी बहुत गिरे हे रात में, ऐसे लगथे ना, पता नहीं रहिस हे कतना समय पानी गिरिस ते नहीं जानो। ये देखो मोर मोटा रोटी बनत हे मस्त से, का हे एको कन जरे नहीं हे, ए भी वाले हे। और तिलिसु हा उठ गए, मम्मी कहात हे। मम्मी सो उठ के मोबाइल, मम्मी। ये देख, देख, ये गिर गेस ना। गुड मॉर्निंग बोल लिसु, गुड मॉर्निंग बोल। हाँ, मोर काटा पिन। आ, एती आ। देखबे कैसे उतरही तेन। अई, कहाँ जात हस या? पापा कर या? अरे। त संगवारी हो, अभी गर्मी के मौसम में होत हे बारिश, अउ अभी 10 बजने वाले हे, बजे नहीं हे। अउ देखो, बारिश होत हे हल्का हल्का, दिखात हूँ आप मन ला। गर्मी के मौसम में बारिश होथे ना, अच्छा नहीं लगे संगवारी हो। बारिश अपने मौसम में ठीक लगथे, अपन अपन में मौसम, अपन अपन दिन बादर में सब सुहाथे संगवारी हो। जैसे कि बारिश दिन बारिश में, गर्मी दिन गर्मी में। अउ गर्मी के दिन में अचानक से बारिश होथे। देखो, ये दे मोर बूता काम सब पड़े हे, बर्तन नहीं मांजा हे, पानी बस भरा हवे। पानी भर डरे हूँ पिए के, एक खेप बचे हे, एक खेप ला। देखो संगवारी हो, पानी गिरत हे। काकर काकर तरफ पानी गिरत हे, कोन कोन गांव में, तेल कमेंट बॉक्स में कमेंट कर दू। आप मन तो कमेंट नहीं करो, एको घना कमेंट वगैरह नहीं करो संगवारी हो। अउ लिसु माचिस ला धर के आहे, का होगे लिसु? लगाना। हाँ, लगाहूँ। अउ ती बन गे मोर खाना, पसाहूँ अभी, ओदे उफनावत। त हमर घर आए रहिस संगवारी हो, नवागांव के सगा मन ह, भाई मन आए रहिस हे, अउ पंथी कलाकार हरे ओहा, भाई मन ह बहुत अच्छा गाना गाथे। आप मन ला शादी में जाहूँ त ओकर आवाज ला सुनाहूँ। अउ ओकरो चैनल हे संगवारी हो, यूट्यूब चैनल रवि मार्कंडे, यूट्यूबर हरे वो भी ह। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं तक रखत हूँ। कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में। त अभी के लिए जय जोहार संगवारी हो।